तो रात को के भंगा भंगा के पड़ल बड़न चला तुम लोग की यात्रा बनावे तो चल हम तो तैयार बने रो चल रो तो लेट करत आनी तो सारा फिर आवी ना सुनी ना सोचनी है तो सब सिंगार पर तब सबरा के दिखाई ओहो अब तो फिर से लाइन मर बुका मौका रोज ठंडे मिलेला मौका से छोटा मारल जाला अरे ढोलकवा काम के बजा अचानक से जाके अभी जब या चली अरे आवा ओ हई देखा ओय हो दादा ई आ चल गिलो हई देखो ना पहले से सब व्यवस्था तैयार खुली बड़ा जा गाय में वो सब डालू के हमनी के पोतिया के छीप के सुन ले लो चल बैठे हम में जाओ तनी तू नची नाच चली हां ताकि कोई गाय कोई नाच ना नाच करे रे हां एगो बात बाबूजी के फोकट में ना सुनाई जे भाई सुनी पैसा निकाल के रखी अरे त अपन बहिनी के जन चाहि कहो अपने बहिनी के बेची बाकी के बेची तो पैसा नहीं जी अब और देख रहो वाली तो सब काम रहो आगे से कर ले तो हम काई करो करिया रसगुल्ला रसदार राजा जी करिया रसगुल्ला रसदार राजा जी एको करिए शिवाजी सलाबार राजा जी एको करिए शिवाजी सलाबार राजा जी अरे वो काई जी कहां चुप कर बाजी का तो बोल जे क्या बना गाड़ो ये लोग बैठले बड़न जा अपना बहिनी के अच्छे गाली सुने खातिर खाए खातिर कटहर के जान तरफ तेरी बहिना कटहर के जान तरफ तेरी राहुल के बहिनी ऊपर से छू गईले नाता तमाशा देखा ऊपर से छू गईले और भुला गइल बा जा हो तहारत एकदम याद मन ना लागत बोलौनी ना मन ना लागत रहे गाना सुनिए तो तनी झकास लागत क्या है बबुआ आज के दिन अरे का सुना एक छोटा को बार टाइम ना मिलेला तनी दूर लोग ठुमका लगा दे जाए और अच्छी लगो उठी हम अभी गावो तनी ठीक नु ना बुझाला उठी हां कमर से ले मिलाट बताई तो होइसे अच्छा होइसे हां ऐसे वाला जैसे गाय नु अरे वो लोग तनी बजाएं दे तो बढ़िया ठीक ना कटहर के चार तारा सुनेली दिया कटहर के चार तारे सुनेली समझा के दिया ऊपर से छू गईले लासा तमाशा देखा ऊपर से छू गईले लासा छू गईले लासा तमाशा देखा ऊपर से छू गईले लासा तमाशा देखा कटहर के अरे ठीक बा हमरा संगे नाच लो गाओ के चाहिए नहीं जी हम तो महिला चाहिए कटहर के चार तारा के दिया कटहर के चार तारा तेरी सुखनी ये दिया ऊपर से छू गईले लासा तमाशा देखा ऊपर से छू गईले लासा कटहर के चार तारा तेरी सब छिनरी के दिया कटहर के चार तारे तेरी ऊपर से छू गईले लासा तमाशा देखा ऊपर से छू गईले लासा तमाशा देखा ऊपर से छू गईले लासा तमाशा तारा पेने से जीवन कहई पाए बबुआ तिलकवा पेने से जीवन कहई पाए बबुआ मोहि घर नहीं कहई राए बबुआ कोई घर नहीं कहई राए बबुआ हमारा कमर में साड़िया पहनाए राजा जी हमारा साड़िया में साड़िया पहनाए राजा जी सगुनवा के कारा से लागल बाबा ताई राजा जी सगुनवा के कारा से लागल बाबा ताई राजा जी हमारा नौकरी से नौकरी मिलाए राजा जी हमारा गरमी के दिनवा गरमी के अब गरमी के दिनवा टपटा पछुए ना पसीना गरमी के दिनवा अरे बचिया बाबू ऐसे कह के एसी लगवा लो सो कमन चिनार बोलता होनी
बाजी बाबा के काहे ऐसे कहतारू हो? बाबा बाबा तब वही बेचा बाबा बाड़ा तो अरे बचिया टहनी लेखा रही तो हम ढोल देवाल फान जात रहे। ढोल देवाल तावन तनी ऊंच देवाल खानी जा का कोई बचिया पुरनिया हो गई नो। अच्छा तनी छोड़ ले एगो लाचका आचका छुना वाला बाबा के तनी मुंड फारे सके। आओ आओ आई बाबा के मोछिया के लाड़ हो ना गई बाबा पूरा लग जाई जाए दो बची ना कोई तो समाचार में छपेला अखबार में सुनी न समाचार में छपेला अखबार में आई बुढ़ावा के पानी खेलाड़ो लेके भागल जाली सोरगो बतारो लेके भागल जाली सोलगो बतारो लेके भागल जाली सोलगो बतारो सामने बतावे बुढ़ावा जवान हुई तो का करत हुई है दादा जवानी में बूढ़ा कितना जने के पटाखा धोए रोज जने ना जवानी में छुड़वाली खाना के की जय बाए बुढ़ाऊ तक दे रहबा की जय बाए बुढ़ाऊ पंडित जी मनवा की जय बाए बुढ़ाऊ तो बना बुढ़वा छिनार बा तो का असर पड़ी तो नहीं इज्जत तो बुढ़वा के ना पड़ी इज्जतिया तो बहुत पी ले बा हां हाय लोग का करता पीछे बा सब हमार देखर बबुआ है आओ देवरानी बड़ी जा ननद बड़ी जा ननद देवरानी सब हरी गरमी से चुए पसीना वाला मतरी पे ना डोला गरमी से चुए पसीना वाला मतरी पे ना डोला अरे जिया ये चाची जी रवा के साली कुनी ना 551 रुपया अपना भत्तार से कोई के दीवा दे बड़ा नीमक ढोलक बजावत तली रो माने के पड़ी अरे वो ढोलक में जान बा ढोलकिया में तो जान भई बजाओ तो बड़ी जबरदस्त बीतले महीना की नौआ चढ़ी आई रहो सर्दी आई बीतले महीना की नौआ चढ़ी आई रहो इले ना लाल भइले मरवासी दी पंगावना माके भाग जागल हो ललना लाल भइले घरवासी दी पंगावना माके भाग जागल हो अखिया जे होवे तोरा माई के अखिया जे बाबू के हो अखिया जे हमें तोरा माई के होटवा बाबू के हो ललना नकिया जे सुगवा के ठोर महलिया उठे सोहर हो ललना लाल भइले घरवा से दीपक भावना माके भाग जागल हो जुग जुगा जिया सोलला नावा भावना माके भाग जागल हो जुग जुगा जिया सोलला नावा भावना माके भाग जागल हो ललना लाल भइले घरवा से दीपक भावना माके भाग जागल हो ललना लाल भइले घरवा से दीपक भावना माके भाग जागल हो जुग जुग जिया सोलाला नावा भावना माके भाग जागल हो ललना सोलाला नावा भावना माके भाग जागल हो ललना लाल भइले घरवा से दीपक भावना माके भाग जागल हो ललना लाल भइले घरवा अरे दीदी जी जाने कितना गाली पड़ता बबुआ के सब तो बाबू रोवत नहीं खे कितना अच्छा गोदी में ना आओ कढ़ाई जजी और जानी ना कि ढोलकिया बजावली ने बड़ी निक गली रो कढ़ाई पीछे से हम गाई तो कढ़ाई ना हम पीछे से गाई का शर्मात बनी जा देखा तोड़ तू पीछे से ताको तड़ी जा आज नेगो लेके बानू तो बाड़ी जा ओने छटकल ज्यादा का जैसे से बोल देबो तनी बोनिया भजन
अठनी ले ला ना तो भाई की कमाई अठनी ले ला ना तो लाल की कमाई हो कमाई हमरा नहीं हर से आइल ई हो कमाई हमरा नहीं हर से आइल जमनी ले ला ना तो लाल की बधाई अठनी ले ला ना तो लाल की बधाई ई हो रुपया तार भैया के कमाइल ई हो रुपया तार भैया के कमाई चरनी ले ला ना तो लाल की बधाई अठनी ले ला ना तो लाल की कमाई। अरे जा तनी मिठाई ला के सबके बांट देबे ठीक बा आ तू तनी बाबू तनी पंखा में ले चल ठीक बा। अच्छा ये ना जैसे तो हम ले चल मानी अब बड़की मम्मी वाली तो लेके ना चला चल चली लेके तार फुआ वहां खेलाने बड़ी जा चल आवा आवा ये हीरा हमारे हीरा भगवान करे ऐसे को तनी सबसे मिले बैठी जी आवतानी। नमस्कार प्रणाम हमर कार्य सभी कोई के गोड़ छुके गोड़ लागतनी। नमस्ते प्रणाम हम काजल सिंह बोलतानी रहो सब कैसे वीडियो देखनी है वीडियो से संदेश लगे कि घर में लड़के बच्चे होला सोहर गावे के पड़ेला तो शर्माइल ना जाला गाना जरूर गाल जाला गाना गइले से गो अच्छा लगेला सबके प्यार दुलार मिलल करेला ऐसे ना शर्मिंदास कइल जाला त हमें गाना ना आवेला हम ना गा कि मालूम है मेरा को जरूर गाना आवेला ऐसा होई ना का और का जी तो गाना केहू के ना और ज्यादा कुछ का कह जे एक साथ दी विदाई अगला वीडियो में फिर से मिले बाकी देखो तो यू मस्ती।